अरे बमन गारारो भुलागो, नीती धर्मेर दिवो वलागो रे। ए वा, वा, वा। अन बमन गारारो भुलागो रे। ए बाई। बमन गारारो भुलागो, नीती धर्मेरो दिवो लागो रे। ए बमन गारारो भुलागो रे, नीती धर्मेरो दिवो लागो रे। ओहो। प्रेमदासजी बाबा एक भजनेम के, बमन गारारो भुलागो, गोरमाटीरो नीती धर्मेर दिवो लागो। वाह। आज हम धर्मे कंती लोप पावरेचा, हम काई काई वाते छुटगी हमारी, अंगाड्यार गोरमाटी, वरूर नीती, वनूर नेम कसेर, गावडीरो पुजारी बंजारा। वा, वा, वा। खोळा खोळाम घोरायो नंगारा। वा, वा। अरे दासेती भायान बोलावो। ए भाई। लागो रे। बमन गारारो लागो रे। नीती धर्मेरो दिवो लागो रे। ए झाड जगदंबा लिंबेरो जाणा। वा, वा, वा। धर्म कोनी छोडे जाव पराण। वा भाई वा। ओ गंधर काढे नितेरो। नीती धर्मेरो दिवो लागो रे। बमन गारारो लागो, नीती धर्मेरो दिवो लागो रे। ओ, खरोखर बमन गारारो भुलागो। आणि काई वाते कंती गोरमाटी आपण बंजारा समाज लोप पावरोच करन हमारे ओवडी बँके सामू दिटे तो साहेब आणि एवढी भजने सामू दिटे तो महाराज आणि वो मार समदी, वनूर सामती, तीनूर सामती 51 रुपया भेटी बद्दल धन्यवाद, धन्यवाद। करतानी बमन गारारो ए, इमान उपकारेती आज छेटी। वा भाई वा। लोभ खोटो समजो बेटा बेटी। ए बोल भाई बोल। गर्वेती जीवन चलारो। धर्मेरो दिवो लागो रे। ए बमन गारारो रे। धर्मेरो दिवो लागो रे। खोटो बोलणो समजते ते पाप। अरे भाई वा। वन समजते ते सराप। ए वा, वा, वा। खोट भावना चौरी डुलारो। नीती धर्मेरो दिवो लागो रे। अरे बमन गारारो रे। नीती धर्मेरो दिवो लागो रे। ए, बाप बेटार नातो निराळो। वा, वा। बेटा खावच बापेती टाळो। वा, वा, वा। प्रेम केरो रे छंद झलारो। नीती धर्मेरो दिवो लागो रे। बमन गारारो रे। नीती धर्मेरो दिवो लागो रे। ए बाप बेटा तो नातो निराळो। आहा, हा। बेटा खावच बापेती टाळो। वा, वा, वा। प्रेम केरो रे छंद भलारो। नीती धर्मेरो दिवो लागो रे। अरे बमन गारारो रे। नीती धर्मेरो दिवो लागो रे। आहो, बमन गारारो भुलागो, नीती धर्मेर दिवो लागो। कतच आज कतरीगी नीती। प्यारे भाईयो, एक आपण काल गोकुळाष्टमी हेती नी, गोकुळाष्टमीर पिरडेम भास्कर महाराज, मांडेखेल, हिम्मत मांडेखेल गाम छ नी, मांडेखेल गामेर बाजूती एक खेडा गाम। कोरी जको पुनाती आई, भाईन राखी बांधे सारू, उशीर हेगो, मांडेखेल गामेम उतरी, मांडेखेल गामेम उतरेर बादे माई, वो पिसा मांगेवाळ कोण छ वो? हिजडा लोक जे रच। उ जको वोन देख लिदी, उशीर वेगो, थोडी थोडा पाणी आरो, वोन देख लिदी। आणि बाजून झल्लेगी बोलती बोलती, कतेर छी काई नी से पूछ लिदी, दी चार कुंडकुंडान फोन लगाडी। आणि दी चार कुंडकुंडा ले जाताणी वो ऊपर माळे पे एवढी मंदिर छ वत लेगे आणि बलात्कार किदे। आस वकत छ, आस वेळ छ। आणि बादे माई जको, वो रातोणा वो सो जायेर बादे मु धाटी, आणि परे एक मंदिर छ आंग वो मांडे खेलेर तांडेर आंग। वत जायेर बादे वो महाराजेन की, वो महाराज मांडे खेलेरो कुंडान फोन लगाडताणी बलायो, 5-25 कुंडकुंड आये, वो चारी जणान जागे पकडे, पोलिसेर गाडी बलाये, आणि वत्ती ओनर हवाल किदे। तो प्यारे भाईयो, आस हमार नीती हेगी छ, करताणी मन भजने माईती केरे छ। कत रेगी रे धर्म नीती वेगी फजीती। अरे भाई वाह! रे धर्म नीती वेगी फजीती। कत रेगी धर्म ए भाई! वेगी फजीती। कत रेगी धर्म नीती वेगी फजीती रे। ए गया कसा बेन। धर्म नीती। अरे भाई। फजीती। कत रेगी धर्म नीती वेगी फजीती रे। ए गया कसा बेन दारू रो पेला। वा, वा। लाडी लबाडीर माते प डाला। वा, वा, वा। जिमा देखा जिमा वेगी आगे। अरे भाई। कत रेगी धर्म नीती वेगी फजीती रे। ए माने पानेर मर्यादा खूटे। आहा। देवी देवता हे लाग रूठे। वा, वा, वा। दया धर्म दिसाव कधी कधी। कत रेगी धर्म नीती वेगी फजीती रे। ए प्रेम गुरु जोड रोज हात। अरे वा, वा। आई चालू जमानेर वात। अरे भाई वा। बोलू भजन प्रेम भावेती। कत रेगी धर्म नीती वेगी फजीती रे। ओ, कत रेगी धर्म नीती वेगी फजीती। करताणी प्यारे भाईयो, हाई देश, हाई गाम, हाई तांडो आपण एक दन छोडन जावाळा छा। तुकाराम महाराज के, मरावे मरावे परी कीर्ती रूपी उराये। हमार देवी, हमार राजश्री देवी आज 161 वर्ष। वाह। केन कच तो आज वो जनाती आजेस्थान नाम चालरो छ जू मरावे मरावे पण कीर्ती रूपी उरावे, कीर्ती रूपी उरावे। करताणीन प्यारे भाईयो, गुरुवरे प्रेमदास महाराज के लागो, हाई जीवन, हाई मनक्या, हाई देश खूब आचो छ, खूब आचो छ। पण काई कर्या, शेतकरी राजा रोरो छ, शेतकरी राजा। रोज। देश मार सोनेती पीळो छ, पण कारभारी घरे म साळो छ। ए वा, वा। अरे देश मार सोनेती पीळो छ, पण कारभारी घरे म साळो छ। ए भाई, देश मार सोनेती पीळो छ, पण कारभारी घरे म साळो छ। पीळो छ, पण कारभारी घरे म साळो छ। हो, देश मार सोनेती ढेर पीळो छ, पण कारभारी घरेम साळो छ। वाह। अतराच कोनी तो काई दन बिरटिश दाबली दो। वाह, वाह। महात्मा गांधी ओप सरकी दो। ए वाह, वाह, वाह। ए विश्वास सरदाती भोळो छ। कारभारी घरे म साळो छ। देश मार सोनेती पीळो छ, कारभारी घरे म साळो छ। ए आंबेडकरेरो उपकार। ए वाह, वाह, वाह। समाज कीदो ऊ हकदार। ए वाह, वाह, वाह। कारभारी घरेम साळो छ, हमार घरेम कारभारी साळो छ। हम सोतार बुद्धीर छेचा, हम सोतार मातेर छेचा। म जर के हो, म जर के दिनो काई? दारू पिणो आचो छेनी, दारू पिणो आचो, आत्तान जर लिया तुम हेटेर केदच, दारू पिणो आचो छेनी। जन एक दाड काई हेगो, अबे हमार ये पिये नी भेन काई। पण ये जको एक जण काई हेगो, हा? एक दाड जको एक मनक्या के हमारे भास्कर महाराज सरीको एक ठिकाणे पियेर अड्डा पर देख लिदो। जणू के लागो, नी रे? तम उंदाड केरते के लागो, दारू पिणो आचो छेनी। हम कत केरते के लागो, उचेरो केन लगाड रो तो, करतानी हमने केर पाळी हती। जू हाई देश सोनेती पिळो छ, आणि हमार घरेम कोईतरी कारभारी साळो, कारभारी साळो छ। करतानी देश मार सोनेती पिळो छ, पण कारभारी घरेम साळो छ। देश मार सोनेती पिळो छ, पण कारभारी घरेम साळो छ। पवित्र भारत प्यारो छ। ए वा, वा। ओन नेता येसन खारो छ। ए वा, वा, वा। अरे हवा माई घोळो छ, कारभारी घरेम साळो छ। देश मार सोनेती पिळो छ, कारभारी घरेम साळो छ। हो, आज जेन सावित्रीबाई फुले कच, सावित्रीबाई फुले हमने शिक्षणेरो हक दिनी, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, आंबेडकर हमने ये समाजेन हकदार बनायो। हमारे वसंतरावजी नायक, हमार कुळ कायदा, सिलिंगनेर कायदा काढो, ये लोकूर हमारे उपकार छ। आणि वनुरे काळे माई जगेवाळ हम से लोक छा। करतानी प्रेमदास बाबा कच, केयेन भारत सुखी छ। वा रे भाई वा। असले म देखा तो दुखी छ। ए वा, वा, वा। हाई केवाळो वनोली वाळो छ, कारभारी घरेम साळो छ। देश मार सोनेती पिळो छ, कारभारी घरेम साळो छ। ओ, देश मार सोनेती पिळो छ, कारभारी घरेम साळो छ। वेळा खूप हेरी छ, हमार बोलेवाळ महाराज लोक लारज रेगेच, पण म single single, single single चरणेर कोणी महाराजेर समधी छो तम। सिंगल सिंगल चरणेर एक दी भजन बोलू छू, अन म थांबे वाळू छू। जन हमारे बोलो, तीन बोलो, व्यंकट महाराज खिशेम भरले आपण। जन हमारे अंबादास हा, हा। चव्हाणेर छोरार नामेती पिसा मेलते डॉक्टर शुभम चव्हाण। वाह। कतरीक वातेन किंमत छ। हम किंमत दिने काई, हम किंमत बाजू वातेन दिने, पण हम शिक्षणेन किंमत दिने कोनी। शिक्षण आज हमार सारू गरजेर वात छ। करतानी छोरी छोरान शाळा शिकाओ रे मनक्या, हे विद्वान पिढी घडाओ रे। ए वा, वा। छोरी छोरान शाळा शिकाओ रे मनक्या, विद्वान पिढी घडाओ रे। ए, शिकाओ शिक्षण, बनाओ विद्वान। वा, वा। जोमदार पिढी तार रिय धनवान। वा, वा, वा। करो कर्म गणित जुळाओ रे मनक्या। विद्वान पिढी बनाओ रे। बाल बच्चा शाळा शिकाओ रे मनक्या। विद्वान पिढी बनाओ रे। ए, हे प्रगतीरो पाया हाई शिक्षणेर धागा। वा भाई वा। ए घणे दन चले गे रे अब तरी जागा। ए वा, वा, वा। वरे मेरो गणित जुळाओ रे मनक्या। पिढी बनाओ रे। छोरी छोरान शाळा शिकाओ रे मनक्या। पिढी बनाओ रे। ए भाई, शिक्षण क्षेत्रेम रिजो जागृत। हाल जया येळ पच गमा जाय पत। वा, वा, वा। कर मेरो गणित जुळाओ रे मनक्या। पिढी बनाओ रे। छोरी छोरा शाळा शिकाओ रे मनक्या, विद्वान पिढी बनाओ रे। ए, अरे सांभळन समजन बणो समजदार।